रै तेरी आगै कित की रै त्यारी। के नए नाथ माँ तै कह जाइए, तेरी आगे कित की त्यारी। अरे बेटा, इब कित जावैगा? दे दूं जवाब? कह तो सही। अरे मन मानै उड़ै घूमांगे माँ। ओए! आगे मर्जी म्हारी, ओए! आगे मर्जी म्हारी। और नए नाथ माँ तै कह जाइए, नए नाथ माँ तै कह जाइए, तेरी आगे कित की त्यारी। तेरी मन मानै उड़ै घूमांगे माँ, आगे मर्जी रै म्हारी, आगे मर्जी म्हारी। बहुत अच्छे। आहा। कि नए नाथ माँ तै कह जाइए। हाँ। कि नए नाथ माँ तै कह जाइए, तेरी आगे कित की त्यारी। Our new बोल्या रे लोगो, के मन मानै उड़ै घूमांगे माँ, आगे मर्जी म्हारी। अरे साधु संत फकीर आदमी है, जब भगवा बाणा ले लिया, तन पे लाल वस्त्र पहन लिए और गुरु का आदेश मिल गया, तो बाबा जी आदमी दादा कहीं भी डोल सकता है, उसकी कोई पाबंदी नहीं होया करती। चार देश होते हैं। हाँ। चार दिशा होती है। चार दिशा होती है। चार दिशा में तू जाएगा। हाँ। चार दिशा में भीख मांगेगा। चारों दिशा में जाकर के घर घर अलख जगाऊंगा, घर घर जाकर के भीख मांगूंगा। अब तेरा कोई अधिकार नहीं है मुझे रोकने का, मुझे टोकने का। लेकिन एक विनती तो मैं तेरे तै कर सकूं हूँ। क्या? सुन मेरी बात। बता। आहा। अरे उत्तर दक्षिण, अरे उत्तर दक्षिण पूरब के माँ, उत्तर दक्षिण पूरब के माँ, मांग मांग के खाणा। चार दिशा में, चार दिशा में, चारों दिशा में घूमांगे जब ले लिया भगवा बाणा, ले लिया भगवा बाणा। और तीन दिशा में, तीन दिशा में, हाँ। तीन दिशा में बेशक जाइए, तीन दिशा में बेशक जाइए, मत पश्चिम में जाणा। उत्तर दक्षिण, उत्तर दक्षिण, उत्तर दक्षिण पूरब के माँ, के पश्चिम में बाणा, के पश्चिम में बाणा। और पश्चिम के माँ मत ना जाइए, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। पश्चिम के माँ मत ना जाइए, तेरी माँ नै अर्ज गुजारी। क्यों रोके सै, क्यों रोके सै, क्यों रोके सै पश्चिम में मन्नै, खोल बता महतारी, खोल बता महतारी। हो। ये बात। ओ छोरा! क्या रे? उत्तर दक्षिण पूरब के माँ, उत्तर दक्षिण पूरब के माँ, फिर के पश्चिम में बाणा। अरे पश्चिम देश में, दिशा में जाणे तै क्यों रोके है मन्नै? उत्तर दक्षिण पूरब पश्चिम, तीन दिशा में जाइए, लेकिन चौथी दिशा में ना चला जाइए मेरे लाल। तन्नै नहीं पता? अरे जब से तूने भगवा बाणा लिया है, हाँ। क्या तू सब कुछ भूल चुका है? हाँ, मैं सब कुछ भूल चुका हूँ। तुझे नहीं पता है पश्चिम में क्या है? लेकिन पश्चिम में है क्या, मुझे सच में नहीं पता। तो कान खोल, तने आज एक ऐसा भेद बताने वाली हूँ जो तने नहीं पता, तू सब भूल चुका है गोपीचंद। लोगो, एक कली आपके बीच में रखी है, बुजुर्गों, नौजवान साथियों, माता बहनों, अगर अच्छी लगी हो, क्योंकि रागणी बहुत पुराणी है दादा और कलाकार नए हैं, रागणी अच्छी लग रही हो तो ताली मार दे एक बार, जोरदार ताली। के लिखा? सुन ले मेरे लाल। हाँ, हाँ, हाँ। और पश्चिम में बसै, और पश्चिम में बसै भिकम बंगाले, पश्चिम में बसै भिकम बंगाले, जहाँ चंद्रावल ब्याही। अच्छा, मेरी बहन चंद्रावल की बात करती है, क्योंकि वो पश्चिम दिशा में बसती है। तेरी इकलौती बहन जिसको तूने बड़े लाड चाव से बड़ा किया है। हाँ। तुम साथ में खेले हो, खाए हो, इस भगवे बाणे के बारे में तेरी बहन चंद्रावल को नहीं मालूम है मेरे लाल। समझता हूँ। जे उसने तने इस भगवे बाणे में देख लिया तो जीते जी मर जाएगी। एक बार कह के बता, फिर जवाब भी दूंगा। और पश्चिम में बसै भिकम बंगाले, जहाँ चंद्रावल ब्याही। भिकम बंगाले, भिकम बंगाले, आहा। भिकम बंगाल जाऊंगा, बोल्या भिकम बंगाल जाऊंगा जे मेरी पार बसाई। मेरी पार बसाई। और इस भेष में मत ना जाइए, इस भेष में मत ना जाइए, मेरा बेटा राम दुहाई। एक बात कहूं? कह दे। बोल्या सारा कुणबा, सारा कुणबा, सारा कुणबा मिल्या टेम पे, ना मिली बाहण माँ जाई, ना मिली बाहण माँ जाई। और बेशक जोगी बण रह्या सै रे, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। बेशक जोगी बण रह्या सै, भाई बिन बहन निमाणी। उस नर ने, बोल्या उस नर ने, और उस नर ने हो किसा खिजाणा, जो नर बण्या भिखारी। ओए! जो नर बण्या भिखारी। ये बात। आहा। हे गोपीचंद। हाँ। जब से मैंने तुझे ये भगवा बाणा धारण करने के लिए कहा है, हाँ। तूने अपनी माँ की बात भी मानी है गोपीचंद। मानी है। लेकिन तुझे जोग दिलवाने के बाद में मैंने ही अपने हाथों से अपने पैरों पे कुल्हाड़ी मारी है। अरे, मैंने अपने हाथों से अपने घर का ऊंट बटीला किया है गोपीचंद, लेकिन तूने मना कर दिया कि तू वापस घर नहीं चलेगा, तो मैंने भी ये जिद छोड़ दी गोपीचंद। मैंने भी तुझसे दोबारा नहीं कहा कि तू वापस महलों में आ जा। क्योंकि तेरे कुछ कहने का अधिकार बाकी भी नहीं। अरे, तू मेरा कहना ना माने, लेकिन तुझे पता है, अगर तू भिकम बंगाले में पहुंच गया, हाँ। वो चंद्रावल के दरवाजे पे पहुंच गया, तो वो तुझे देखकर जीते जी मर जाएगी गोपीचंद। और तुम साधु हो, तुम संत हो, किसी माणस का मरे हुए का श्राप तू अपने सर पे नहीं ले सकता है गोपीचंद। उस चंद्रावल की याद दिलाती है, अरे उस चंद्रावल की याद दिलाती है। कभी बचपन में वो बहन मन्ने बैठ के खाणा खिलाया करती, अरे वो चंद्रावल मन्ने गोदी में खिलाया करती रे लोगो। हाँ, गोपीचंद। आज मन्ने चंद्रावल के धोरे जाणे तै मना करे है। उस भिकम बंगाले में उस बहन चंद्रावल के धोरे जरूर जाऊंगा, अगर जे मेरी पार बसाई तो। तू जावेगा? हाँ, क्योंकि जिस समय मैंने जोग लिया, जिस समय तन्ने मेरे कान पड़ाए, जिस समय तन्ने मैं बाबा जी बना दिया, उस समय पे सारा कुणबा टेम पे मिल्या। वे 16 राणियां मन्ने समय पे मिली, वे 12 कन्या रो रो करके जिनका बुरा हाल हो रहा था, वे भी वहां पर मौजूद थी और खुद तू भी वहां पर मौजूद थी, लेकिन मेरी बहन चंद्रावल के दर्शन नहीं हुए। अरे तू बावला हो गया है क्या? अरे मन के अंदर जरा अपने दिल पे हाथ धर के ये बता, अगर तू भीखम बगाले में पहुंच गया तो क्या से क्या हो सकता है? और तू नहीं जानता, क्या? तू नहीं समझता, हाँ। तो मेरी बात सुन, जै तू वहां पहुंच गया तो क्या हो जाएगा? क्या होगा? सुन मेरी बात। बता। और जै तू ढाके, जै तू ढाके पहुंच गया, हाँ। जै तू ढाके पहुंच गया, मन्ने एक बात का डर सै। अपने हाथां, अपने हाथां, अपने हाथां, तन्ने अपने हाथां जोग दिलाया, क्यां का डर फिकर सै, इब क्यां का डर फिकर सै। उस ढाके भीखम बगाले में तेरी बहन का घर सै। बुआ बहन, बुआ बहन, अरे बुआ बहन हो बहन जी म्हारे, ना क्याहे की कर सै, ना क्याहे की जर सै। और तन्ने देख के चंद्रावल ने, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। तन्ने देख के चंद्रावल ने ताने देवे नर नारी। जै चंद्रावल, जै चंद्रावल, जै चंद्रावल नहीं मिली उड़े, हो जा जीना भारी। हो जा जीना भारी। ला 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 ला। रे मेरे बेटे, रे मैं तेरे हाथ जोड़ू हूँ। क्यों? और तू कहे, तू कहे तो मैं तेरे पैर भी पकड़ सकती हूँ गोपीचंद। नहीं। लेकिन मेरी बात मान जा, जब तू अपनी बहन चंद्रावल के दरवाजे पे चला गया तो बहुत बड़ा अनर्थ हो जाएगा गोपीचंद। ऐसा क्या अनर्थ होगा? ऐसा अनर्थ मत कर गोपीचंद। ऐसा कोई अनर्थ नहीं होगा। तू नहीं जानता क्या हो जाएगा। तू जानती है? मैं जानती हूँ। बता। सुन मेरी बात। लोगों, तीन कली एक तरफ और चौथी कली कवि ने ऐसी जड़ा रखी है, कवि ने ऐसे शब्द लिख रखे हैं जैसे कोई मिस्त्री किसी मकान को बनाया करता है तो एक एक ईंट को उठा करके रख दिया करता है। जिस समय मेरी लाइन आए, उस समय दो हाथों की ताली नहीं रुकनी चाहिए। एक बार कह के बता दे। सुन ले बेटे। आह, आह। और तन्ने देख के, और तन्ने देख के चंद्रावल ने, तन्ने देख के चंद्रावल ने हो जा फांसी ल्याणी। मन्ने देख के, मन्ने देख के, मन्ने देख के, मन्ने देख के नहीं मरी, ओ मन्ने देख तू नहीं मरी, और ना मरी 16 राणी, वे ना मरी 16 राणी। और बेशक जोगी, बेशक जोगी, बेशक जोगी बन रह्या सै, भाई बिन बहन बिचारी। तन्ने राज तै रोक्या, राज तै रोक्या, तन्ने राज तै रोक्या, इब देश तै रोके, तू हट जा बेटे खाणी। हट जा बेटे खाणी। कहे धनपत सिंह तेरी बेबे रोवे, हे रे रे रे। हे रे रे रे, हे रे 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 रे। कहे धनपत सिंह तेरी बेबे रोवे, धनपत सिंह तेरी बेबे रोवे, दे दे के किलकारी। जमना दास, जमना दास, जमनादास पीठ फेर फेर रोया छतरधारी। रोया छतरधारी। और।